जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करें। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के अगर सब्सक्राइब नहीं करे तो तुरंत सब्सक्राइब कर देव और बेल आइकॉन के भी बजा देव, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पुग सके। EWS के मतलब होला Economically Weaker Section of the Brahmans, माने ब्राह्मण मन के जे मन वीकर सेक्शन है, कमजोर है, आर्थिक भावे दुर्बल है, उसन मन के EWS Kota में आरक्षण दिलक, 10% आरक्षण 2019 में। हिंदी में इकर माने होलक आर्थिक रूप से कमजोर ब्राह्मण लोग। तो ई ब्राह्मण मन के छवा मन के पढ़े लिखे के सुविधा देवे और सरकारी नौकरी देवे के लगे बीजेपी सरकार, मोदी के सरकार EWS Kota के आरक्षण दे। मगर असम के आदिवासी मन के एरिया रिस्ट्रिक्शन करके ST नहीं देवे के चाहे। झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़ चाहे पश्चिम बंगाल में आदिवासी मन जैसन ST पावत हैं, उसन असम के आदमी मन के, आदिवासी मन के बीजेपी सरकार, हिमंत बिस्वा शर्मा के बीजेपी सरकार ST देवे नहीं चाहे। उमन कहे ना कि असम में तो आदिवासी मन कमाए के लिए आए, यहाँ के ना लगे, और ई कह के उमन आदिवासी मन के ST नहीं देवाते। आज के वीडियो में इकरे बारे में चर्चा करब। मोदी सरकार 2019 में संसद में एक बिल लाए के आर्थिक रूप से कमजोर ब्राह्मण मन के पढ़ाई लिखे के सुविधा लगिन और नौकरी देवे के लगिन 10% के आरक्षण दिलक EWS Kota में। भारत के संविधान में आरक्षण आर्थिक रूप से कमजोर मन के लगिन देवल नहीं जाए, उकर में जाति के उन्नति लगिन और उमन के एक समान रूप में उन्नति के रास्ता दिखाए के लगिन है दलित, आदिवासी और बहुजन मन के आरक्षण के नियम है। मगर मोदी सरकार, बीजेपी सरकार जो ब्राह्मण मन के पार्टी है, RSS के द्वारा चालित है, से सरकार ब्राह्मण मन के स्पेशल कोटा दिलक EWS, ताकि उमन आगे बढ़ सकते, पढ़े लिखे में और नौकरी भी पावे सरकारी। ओहे लिखे सुविधा पूरा भारत में ब्राह्मण मन के देवल गया। लेकिन आदिवासी मन जे मन असम के चाहे बगान में काम करे ना, जे मन 75 साल से ST पावे के लगिन आंदोलन कराते हैं, से मन के मोदी सरकार वचन दे के भी ST नहीं दिलक। असम के मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा भी ST देवे के लिए आगे नहीं बढ़। 2019 में मोदी के सरकार आश्वासन दे रहे असम के आदिवासी मन के से के पूरा नहीं करलक, मगर EWS Kota के सहित जरिए ब्राह्मण मन के आरक्षण 10% कर दिला। इकर से एक बहुत बड़का प्रमाणित हुआ थे कि बीजेपी सरकार, मोदी के सरकार ब्राह्मण मन के लगिन है काम करेला और वो ब्राह्मण मन के पार्टी है। असम के हिमंत बिस्वा शर्मा भी ब्राह्मण है के और वो भी केवल ब्राह्मण मन के लगिन काम करत है, आदिवासी मन के लगिन नहीं करत है। मोदी भी आदिवासी मन लगिन काम नहीं करत। इकर से हमरे के जाने का है कि बीजेपी पार्टी आदिवासी मन के भलाई लगिन कभी काम नहीं करे। सही लेके कांग्रेस भी आदिवासी मन के भलाई लगिन कभी काम नहीं करे। ईडब्ल्यूएस कोटा के द्वारा ब्राह्मण मन के जे आर्थिक रूप कहल जाते, वो आर्थिक रूप के हमरे देखा बोले चमक गया। जे ब्राह्मण मन के अर्ली इनकम, एक बछर के जे इनकम 8 लाख से कम दिया है, से मन के आर्थिक रूप से कमजोर कहल जाते, जबकि असम के बगान में आदिवासी मन काम करे ना, उमन के एक साल के अर्ली इनकम 1 लाख भी नखे। 8 लाख तक कमाई करे वाला ब्राह्मण मन आर्थिक रूप से कमजोर और 1 लाख भी काम करे नहीं सके वाला साल में आदिवासी मन के वो आर्थिक रूप से कमजोर नहीं सोचलक और एसटी नहीं दिलक हेमंत विश्व शर्मा। तो हमरे कैसन कह सका कि वो आदिवासी मन लगे कभी काम करे? असलियत में बीजेपी पार्टी ब्राह्मण मन के पार्टी है। बीजेपी पार्टी ब्राह्मण मन के लगिन काम करेला, आदिवासी, दलित और पिछड़ा मन लगिन नहीं। बीजेपी के मोदी सरकार से लगिन ईडब्ल्यूएस कोटा के तहत 8 लाख से कमती कमाए वाला ब्राह्मण मन के पढ़े लिखे और नौकरी मन देवे के लगिन आरक्षण देलक, मगर असम के आदिवासी मन के वार्षिक आय 1 लाख से भी कमती होए, फिर भी वीकर सेक्शन के तहत एसटी आरक्षण नहीं देवे चाहते बीजेपी सरकार, हिमंत विश्व शर्मा के सरकार। असल बात है कि बीजेपी आदिवासी मन के शिक्षित होवे नहीं देवे चाहे। अगर मोदी सरकार चाहता तो आदिवासी मन के एसटी देवे सकता, मगर नहीं देवे ब्राह्मण मन के दबाव से, ताकि आदिवासी मन शिक्षित नहीं हो सकते, आगे बढ़े नहीं सकते। बीजेपी पार्टी आदिवासी मन के लागिन कोनो काम नहीं करे से लगिन आदिवासी मन बीजेपी पार्टी के कभी सपोर्ट करे नहीं चाहिए। कांग्रेस पार्टी के भी कभी सपोर्ट करे नहीं चाहिए, कहीं कांग्रेस भी आदिवासी मन लगिन कोनो काम नहीं करे। अब आदिवासी मन के अपन आदिवासी पार्टी बनाए के अपन आदिवासी लगिन काम करे पड़े। इकर अलावा और कोनो दूसरा चारा नखे, दूसरा रास्ता नखे। आशा करूँगा मोर ई आह्वान के राउर आदिवासी मन, असम के आदिवासी मन समझ सकबे और आदिवासी एकता होए के आदिवासी पार्टी बनाए के अपन लगिन काम करे। राजनीतिक पार्टी आदिवासी के जब हुई और उमन जब सीट मन के जीतवाए, एमएलए, एमपी बनवाए और सरकार बनावे, तब अपने आप असम के आदिवासी मन भी एसटी पावे सकबे, जब उमन के खुद के सरकार हुई। और जब तक आदिवासी के सरकार नखे, तब तक आदिवासी मन के असम में एसटी कभी नहीं मिले। आशा करूँगा ये वीडियो राउर मन के कुछ जानकारी हासिल कर सकूँ, तो वीडियो के लाइक कर दो, शेयर कर और कमेंट जरूर करो। अगले वीडियो में दोबारा मिला, तब तक ले सब मन के जोहार।